आइए पिया जी। आ गया। आपका स्वागत है आपके महल में। आ गया पिया जी, आ गया, कर ले स्वागत जितना करना है। आज के बाद तू स्वागत नहीं कर पाएगी मेरा। क्यों? के बताऊं राणी, आज तो मेरी दुनिया उजड़ गई। ऐसी कौन सी बात हो गई? मैं दरबारों में बैठा था। अच्छा। भाई साहब, थोड़ी आवाज का वॉल्यूम उठाओ, शार्प करो, क्या कर रहे हो बैठे बैठे आप? एकदम मेरे आगे यमराज आ गया। अरे! और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, तू मरने वाला है। महाराज। मैं हाथ जोड़ के न्यू बोल्या, मैं अपनी पिंगला राणी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करना चाहता हूँ। बस एक दो घड़ी का समय है, मैं तेरा आखिरी दीदार करने आया हूँ। पिंगला, आज के बाद तो मैं मर जाऊंगा, अपना ख्याल रखना। महाराज। हाँ। आप ऐसी बात मत कीजिए महाराज, अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा महाराज? अरे तन्ने डाटणिया तो घणा ही है दुनिया में। नहीं महाराज। म्हारा देख के हो गया? पिंगला, तू मेरी जान बचा सकती है। महाराज, कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। तू के करेगी खाके, तेरी तो उम्र घणी पड़ी है। ल्या, मेरे को दे, मैं खा लूंगा। अर यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। अमर फल दे दे। अरे महाराज। हाँ। वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। झूठ ना बोल। सच्ची महाराज, अपनी कसम। झूठी कसमें उठा सकती है वेश्या कृत्याचारी। पिंगला, तूने नहीं खाया। वो तो खा लिया महाराज, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा। क्या तुझे पता है कि दुनिया में एक ही अमर फल है? हाँ, बिल्कुल पता है। ना पहले आया, ना आगे आवे। ना कदे आवे। तने खा लिया? बिल्कुल खा लिया महाराज। ले, एक और खा ले, ले। हैं? ले, अगर तूने खा लिया तो ये कहाँ से आया? ले, खा। ये तो महाराज कोई नकली है, ये वो थोड़ी है महाराज, वो तो मैं खा गई। हे किसको दिया किसी को नहीं दिया महाराज। यो अमर फल राणी। खागी, खागी। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? बताना पड़ेगा। तो सुन महाराज। बता। दिखे कसम राम की खाऊं साजन। राम की कसम मत खा। अच्छा। राम की कसम मत खा। किसको दिया अमर फल राणी, ए साची साच बता दे। अरे पेट पाड़ के कैसे काटूं, ए साजन मने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, ए साजन मने बता दे। यो वही अमर फल, वही, ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। दिख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। ए किसते? बैठ तले। बता दे। क्या? किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मने। दिखे पति धर्म पे, मैं तो पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी दात मने। मेरे पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी दात मने। देख लो, पतिव्रता ना देखियो किसे ने इसी हो, ये खसम ने मार के और सती भी हो सके है। आप कैसी बात कर रहे हो महाराज? पति धर्म पे कायम है। बिल्कुल। नहीं है कोई तेरा यार? अरे कैसी बात कर रहे हो महाराज, छी। छी। यार। कदा छी छी कर दे। नहीं है कोई तेरा यार? कोई यार नहीं महाराज। नहीं है? कोई यार नहीं। नहीं है? अरे नहीं है बाबा। तो फिर यो कौन है? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा है। रावे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। सबूत दिखा दूं? बिल्कुल। ले सबूत, हो पीछे ने, पीछे हो। कोतवाल साहब। महाराज। आइए महाराज, आइए। महाराज। हम किसे महाराज, हम तो फद्दू महाराज हैं, मौज तुम ले रहे हो। कोतवाल साहब, ये अमर फल कहां से आया? महाराज, आपकी रानी ने दिया। बोलिए रानी साहिबा। ये कौन है? कौन हो भाई साहब आप? हैं? भाई साहब, आप कौन हो? तेरी बाण का भी हो भाई साहब, पाछे। कल मन्ने भी फूफा कह सके है यार। कोई भरोसा कोन्या इनका, ये कबूतर की नस्ल होते हैं, कभी इसकी, कभी उसकी, कभी मेरी बगल में होते हैं। अरे नीच, जिस थाली में खाया उसी में छेद कर दिया, शर्म नहीं आई तेरे को? महाराज, गलती हो गई। मैं तुझे सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरी बात तो सुनो। के कहे? सारा खोट मेरा नहीं, आपकी रानी का भी तो है खोट। तू इधर आ, रानी के खोट तेरा निकालूंगी खोट, इधर आ, इधर आ। एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी, हाँ। जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं तो तू आइए मत, तब बिना बुलाए क्यों आया? बिना बुलाए नहीं आया, महाराज ने चार पहरेदार भेजे। हेलो, एक पाछा लाल बना रखा, किधर बोल में हो? सारी बात बता दी। सारी बात बता दी? कौन मेरे तेरे बीच की सारी बात है। मतलब तेरे मेरे बीच की जो बात है वो महाराज को बता दी? सब बता दी। ओए! हो! हाय बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी। मैं माणस गरीब बेचारा। मेरी जान फंद में, मेरी जान फंद में, मेरी जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। मेरी जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। अरे इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। हे तिरिया चरित्र रच के रानी, तिरिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। कि किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बना दे। किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोई और बड़ी सजा दूं तो मेरे कने है कोन्या। कोतवाल, तू सस्पेंड और तने सजाए मौत। हो! अरे पिंगला, तने शर्म कोन्या आई? मैं कितना प्यार तेरे से करा, अरे मन्ने मेरा भाई तक मरवा दिया। अमर फल दे के तू अमर कराना चाही, फेर भी तू इस नीच, अरे इसा के देख्या तने? अरे कुलटा, तेरे कैसी तो होते ही मर जा। महाराज। और अब मैं तुझे भी सजाए मौत की सजा दूंगा। मुझे माफ कर दो महाराज। ना। मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज। मुझे माफ कर दो महाराज। खड़ी हो, के कर दूं? मुझे माफ कर दो महाराज। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। ए परमेश्वर ने भली करी, बाबा डूंगरदास ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। के बोला भी ना, बोला भी ना जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी ना जा महाराज। मेरी चलती बेल कतर दी। मैं तेरी जान बख्शीश करूं, चल मेरे भाई ते मन्ने मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है महाराज? तो मेरा हुक्म है, उज्जैन नगरी के चौराहे पे इस कुलटा को जमीन में गाड़ दिया जाए, इसके चेहरे पे शहद और घी डाला जाए और खूनी कुत्ते भेड़िए छोड़ दिए जाए। जब खूनी कुत्ते इसको नोच नोच के खाएंगे, तब इसको पता चलेगा बेखोट को क्यूकर मरवाया जाता है। नहीं महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज, इतना जुल्म मत कीजिए महाराज। जा, जल्लाद, लेके जा। हो! जल्लाद। जी महाराज। अगर मेरा भाई जिंदा होता आज और उसके पैरों में सर धर कर रो रो के उससे माफी मांगता, पर वो तो तेरे हाथों मर चुका है। लेकिन उसकी मैंने आत्मा की शांति के लिए मैंने कोई काज नहीं करा आज तक। 12 साल हो गए। ओ जल्लाद, अपनी तलवार निकाल, मेरी गर्दन कलम कर, मेरी आत्मा मेरे भाई की आत्मा उस रूह से मिलके उससे माफी मांगेगी। जल्दी करके मुझे भी मार दे। महाराज, ये काम करने की जरूरत नहीं है, ये काम करने की जरूरत कोनी, आपका भाई जिंदा है। मेरा भाई जिंदा है? बिल्कुल। झूठ बोलता है तू। दो आंख लेके आया मेरे भाई की, एक कटोरा खून लेके आया, वो तो 12 साल पहले मर लिया। झूठ मत बोल। महाराज, मैं जब आपके भाई का शीश काटने लगा तो एकदम तो मेरे हाथ में चटका लाग्या, एकदम तो मेरे हाथ में करंट लाग्या, मेरे हाथ ते तलवार उछट के पड़ गई। कहाँ है मेरा भाई? आपका भाई यही है, आपके पास है। कहाँ? आपको मिलाऊंगा, थोड़ी देर रुकिए। अरे ओ विक्रम! ले आपका भाई महाराज। भाई। विक्रम, मेरा भाई। हो! विक्रम, तू जिंदा है? और? मैं तेरे पैर पकड़ के माफी मांगता हूँ मेरे भाई, गलती की माफी दे। ना भाई ना, तेरी को गलती कोन्या, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंग नवा ले। एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। और भाई, ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। माँ के जाए, अरे भाई, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। राजपाट की ताली ले ले। ना ले भाई, ना, ना, राजा तू ही बनेगा। आज के बाद मैं घोषणा करता हूं, इस उज्जैन नगरी का राजा वीर विक्रमाजीत। भाई, ले। ना भाई, राजा तू बनेगा। ले भाई, कर ले। भाई ना, ओ भाई, कर ले 2-4 साल और। सज्जनों, एक सेकंड, इनको दो। कौन सा साल चल रहा है? 2022। 2022। ये बड़े बूढ़े तो जाने, नौजवानों को नहीं पता होगा। ये तो अंग्रेजों के बनाए हुए हैं। हमारे साल चलते विक्रमी सम्मत में, और ये 2079 साल है शायद ये। सज्जनों, जिस दिन विक्रमाजीत राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हो जाती है। बोलिए वीर विक्रमाजीत राजा की जय। राजपाट की थाली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम राजा भरतरी, उनका दिल टूट जाता है कि तेरी राणी पिंगला वो चरित्रहीन होगी, अब लोग तेरे पे हंसेंगे। राजा भरतरी राजपाट सौंप के एक कोणे में गए, तलवार निकाली और आत्महत्या करने लगे। तभी गोरखनाथ जी ने आके हाथ पकड़ लिया और ये कहा कि भरतरी राजा, संभालो अपने आप को, आपकी राणी पिंगला गलत नहीं है, ये सब करा धरा मेरा है। आपकी राणी पिंगला को तो मैंने उठा लिया था, और जिस पिंगला के प्यार में आप पागल थे, वो तो उसकी परछाई थी, और जो कोतवाल, वो मेरा ही रूप था। ये सारा करा धरा मेरा इसलिए है। भरतरी, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे विचरण के लिए आए। याद करो, एक बार मैं आपके महल में आया, 5 दिन तक आपकी प्रतीक्षा करता रहा। आप राणी पिंगला के मोह में इतने पागल हो गए कि आप मेरे से मिलने तक नहीं आए। तभी मैंने ये सांग रचा।